आजा भैया आप लोगों के बीच में एगो श्रद्धांजलि गीत जातबा शिव चर्चा के महाजनक साहब श्री हरिंदानंद जी आज हम लोगों के बीच में ना बाट। आज हमहन के छोड़ के गए लेकिन हमहन के गोरहिया बता के गए भजन के माध्यम से बतावे के प्रयास हुई सुने और समझे के प्रयास करी है। कि आया है सो जाएगा आया है सो जाएगा हे भाई राजा रंग फके एक सिंहासन चढ़ चले एक बधे हाथ जाजे बता बिल भैया आज हम के बीच में हरिंदर भैया ना बट लेकिन आज उनके बताए हुए रास्ते पे हम लोग चलत ही यही लिए अखरत बा दिल में एगो बात कहना बा कि घरवा दुआरा छोड़ला सारा परिवारवा हो रे घरवा दुआरवा छोड़ला सारा परिवारवा हो रे हमन के छोड़ला साहब हो हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हो रे हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हमन के छोड़ला छोड़ला साहब हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हमन के छोड़ला साहब बीच माज धरवा हमन के छोड़ला भैया जौने समय हम लोगन के बोरहारी में 5 बजे खबर आयल कि आज हरिंदर भैया हमहन के बीच में ना बाटो हम लोगन के छोड़ के चल गए आंख से आंसू झरझर गिरल लगल साहब भैया के चारों तरफ ढूंढत बाटे हम लोग कहीं साहब भैया नजर ना आवत बाटे भजन के माध्यम से बताओ का प्रयास हुई हो चारों चिताएला लौके ना सुराती चारों चिताएला लौके ना सुराती चारों चिताएला लौके ना सुराती चारों तरफ देखत बाटे
बाटे टेलीविजन टेलीग्राम फोन से चारों तरफ फोन अवत बा प्रचार प्रसारण पे दिखाल बा कि हरिंदर भैया आज हम लोगन के बीच में ना बाटे। बताल गए हरिंद्रानंद भैया जी के दिन से हरिंदर भैया के अंतिम संस्कार करे खातिर 1-2 लोग ना बल्कि 3.5 करोड़ गुरु भाई गुरु बहन लोग गई ने उनकर अंतिम संस्कार करे खातिर। ये चीज के देखते हुए आंख से आंसू गिरल बा, प्रार्थना होत बा कि आज हरिंदर भैया हम हन के छोड़ के चल गए। कहना बा सितंबर दिन रविवार के दिन जो सब खबर आयल तमाम गुरु भाई गुरु बहन लोग दूर दराज से विदेश से लोग टिकट कटा के आके साहब के अंतिम संस्कार कैले। भजन के लाइन में बताओ के प्रयास होता कि साहब को जो समय तबीयत खराब है केहू से कुछ कहे ना पौले हमन के दिल में यह ठेस बा साहब हमन से कुछ कहले ना नहीं कुछ बतियोले। कहना बा कुछ ना बोला लाना कुछ बतियावा साहब भैया से बात हो गई हो साहब भैया का दर्शन मिल गए हो तो हम लोगों के जीवन धन्य हो जात। लेकिन आज मन से यह आवाज होत बा कि हम लोग ना जाने कौनी नसीब के बिगाड़ल रहले जो न साहब भैया के अंतिम दर्शन ना कर पाए। ए लिए कहना बा पूछो ना बोला लेना कुछ बतियावा
गांव गांव गली गली अपने गुरु के चर्चा होत बा। ये साहब हरिंदर भैया के दिन बा जे बिहार प्रांत सिवान जिला मरौली गांव के रहे वाला रहले। जनमानस के बीच में जौन छुआछूत भेदभाव के भावराव के जड़ से खत्म कैले और एगो संदेश देने की मानो मानो एक समान है, हर इंसान एक समान बा और सबके एक नजर से देखे के प्रयास करा, सबके शिव का शिष्य बना के शिव के चौड़ में जोड़े के प्रयास करा। कौने आधार पे ये संसार से छुआछूत के बीमारी हरिंदर भैया दूर कर ले भजन के बतावे के प्रयास हो नाथन के नाथ रहला रहिया बतवा जेकर नाथ भोलेनाथ अनाथ कैसे हुई हरिंदर भैया से भगवान स्वरूप होके अनाथन के नाथ बन के जनमानस के बीच में शुभ संदेश देने की शिव गुरु में शिव के आपन गुरु बनाला। आपन गुरु मान के साहब भैया 3.5 करोड़ जनता के बीच में बता देने की भैया बनी शिव गुरु हमें शिव के आपन गुरु बनाला। और साहब भैया के दिन से 3.5 करोड़ लोग शिव के आपन गुरु मन ले। लेकिन आज साहब भैया हमन के छोड़ के चल गए, ये बात के बड़ा कष्ट बा कहना बा। हो या नाथन के नाथ रहला रहिया बतवा बतावे के प्रयास होत बा कि हरिंदर भैया जाते जाते अपने बड़े पुत्र अर्चित आनंद से कहने की हम रहें या ना रहें लेकिन हमारे गुरु की चर्चा पूरे जगत पूरे संसार में होनी चाहिए। साहब का देश भर और जो समय साहब का देश भर गुरु के चर्चा लोग करत बाटे। लेकिन परम पिता परमेश्वर देव आदिदेव महादेव जी से प्रार्थना बाकी जहाँ कहीं साहब के आत्मा है अपने में लीन करिए, साहब के आत्मा के शांति देवे के प्रयास करिए। अंतिम लाइन में गुरु घराना का पहचान बा कैसे हमान के जीवन में मुक्ति मिली कहना बा। बतिया नेरा भारत झोले खाले
छोड़ला सा हो हमान के छोड़ला सा अरे हमान के छोड़ला सा